बिरहा बिरहा आखिए बिरहा तू सुल्तान। बिरहा बिरहा आखिए बिरहा तू सुल्तान। फरीदा जित तन बिरहा ना उपजे। फरीदा जिस तन बिरहा ना उपजे सो तन जान मसान। सो तन जान मसान। बिरहा बिरहा आखिए बिरहा तू सुल्तान। तू सुल्तान। बिरह भुयंगम मन बसे। बिरह भुयंगम मन बसे। कबीरा बिरह भुयंगम मन बसे। मंत न माने कोय। मंत न माने कोय। मंत न माने कोय। राम वियोगी ना जिए। राम वियोगी ना जिए। जिए तो बोरा होए। जिए तो बोरा होए। जिए तो बोरा होए। बिरहा बिरहा आखिए बिरहा तू सुल्तान। बिरहा बिरहा आखिए बिरहा तू सुल्तान। तू सुल्तान। जो सिर साईं नानवे। जो सिर साईं नानवे। सो सिर दीजे डार। सो सिर दीजे डार। जिस पिंजर में बिरहा नहीं। जिस पिंजर में बिरहा नहीं। नानक जिस पिंजर में बिरहा नहीं सो पिंजर ले जार। सो पिंजर ले जार।
बोल जगत गुरु श्री चंद्र भगवान की जय। प्यारी साथ संगत, गुरबाणी शुरू करे बिरहा जी ऐं सत्संग जी शुरुआत था कयूं। ता सभिनी जो स्वागत आहे। राजा भरथरी कृत वैराग्य शतक तंहिं असां सत्संग करे रहिया आहियूं। हिननि श्राद्धनि जे ॾींहंनि में, पितृ पक्ष जे ॾींहंनि में, सिंधीअ में, ऐं इहो ॾिसी करे प्रसन्नता थी थिए कि असांजी संगत इन में रुचि वठी रही आहे। तॾहिं तव्हां अचो था रोज़। फेसबुक ते बि माण्हू रुचि वठी रहिया आहिनि जेके ॿुधनि पिया था। अॼु 43 नंबर सलोक राजा भरथरीअ जो। आ संसारात त्रिभुवन मिदम चिन्वताम तात तादृंग नेवास्माकम नयन पदवीम श्रोत मार्गम गतो वा। राजा भरथरी चए थो संयम जे बारे में। राजा भरथरी पंहिंजो अनुभव ई थो ॿुधाए। राजा भरथरी चए थो कि संयम जूं ॻाल्हियूं थींदियूं आहिनि। संयम मतलब भोग जो उल्टो। भोग माना भोग भोगण, पंजनि इंद्रियुनि जा विषय भोगण, ऐं संयम माना इन खे न भोगण। तो भरथरी नओं वीचार थो ॾे। चए थो अॼु ॾींहं ताईं हेॾियूं ॻाल्हियूं थींदियूं आहियूं। आदि जुगाद खां संयम संयम ब्रह्मचर्य जूं ॻाल्हियूं थींदियूं आहियूं। संयम भोग विषयनि में न फासो, छो त विषय भोगींदा त परमात्मा न मिलंदव। इहे ॻाल्हियूं थींदियूं आयूं आहिनि अॼु ॾींहं ताईं। भरथरी चए थो सुठी ॻाल्हि आहे, पर भरथरी तो चए कि मां टिन्हिनि लोकनि में हिकु बि माण्हू कोन ॾिठो आहे जंहिं संयम रखियो हुजे। भरथरी तो चए तो आई एग्री कि संयम रखणु खपे, भोग न भोगण खपनि। पाण बि चई चुको आहे कि भोगन असांखे भोगे वरितो, पर वरी पाण ई तो चए आ संसारात त्रिभुवन मिदम, टई लोक। इंद्र जा लक्षण सभिनि खे ख़बर आहिनि। देवताउनि बि सुखनि भोगनि खां बिना रही न सघंदा आहिनि। त संयम कहिड़े हंधि आहे? इहो ब्रह्मचर्य या भोगनि खां सची आसक्ति कहिड़े हंधि आहे? चए थो न धरतीअ ते आहे, न स्वर्ग में आहे, न पाताल में। जानवर भी ब्रह्मचारी कोन्हनि, जीव जंतु भी कोन्हनि। चए तो मूं हिकु बि माण्हू कोन ॾिठो आहे जंहिं संयम कयो हुजे, वास्तविक संयम। संयम जो अर्थ इहो चइबो कि जंहिंखे भोगन में रुचि आहे ई कान, इन खे चइबो न वास्तविक संयम। भोग साम्हूं आहिनि पर ही नथो भोगे, छो त हिन लाइ उहो मायने ई नथा रखनि। इन खे चइबो न असली संयम। त जेको हलंदो आयो आहे संयम जी परिभाषा ऋषिनि मुनिनि कई, उहा त इहा थी हुई कि भोग मिलन न भोगियो, इच्छा थियव त इच्छा खे दबायो, उनखे मारियो, त उहा दबजी करे केॾां वेंदी? दमन उहो थी वियो दमन, उहा विकृति थी वेंदी। त ही तो चयो संयम त थियो ई कोन। तव्हां ज़बरदस्ती दबायव, इहो संयम कोन थियो। पोइ त तव्हां हर सुठी शइ खां किनारो कंदा विया। अगरि इहा परिभाषा ॾियूं कि का सुठी शइ ॾिसी करे तव्हां अगरि उनजी कंहिंजी सुंदरता ॾिसी करे तव्हां तारीफ़ कंदा,
त तव्हां माना संयम ई कोन आहियो त पोइ त ॾाढो कुझु छॾाइजी वेंदो। हिन प्रकृतिअ जा सुंदर नज़ारा, सूर्योदय, सूर्यास्त, पक्षी, बादल, वण टिण सभु सुंदरता आहिनि। या के नंढड़े ॿार जो सुंदर मुखड़ो, या के स्त्री या पुरुष जो सुंदर चेहरो, सात्विक निर्दोष चेहरो, उनखे ॾिसी करे अगरि असांखे सुठो लॻे त छा असांखे परमात्मा कोन मिलंदो? न मिलंदो। इहा ठाही वई परिभाषा कि अगरि तव्हां सौंदर्य ॾिठव, सुंदरता ॾिठव त तव्हां उन में फासी वेंदा, पोइ भॻवान कोन मिलंदो। पर इहा न आहे परिभाषा संयम जी। हा, फासण जा चांसिस तॾहिं आहिनि जॾहिं असां का सुंदरता ॾिठीसीं, सौंदर्य ॾिठोसीं ऐं पोइ हली आयासीं पंहिंजे घर, ऐं पोइ गॾु खणी आयासीं दिमाग़ में, ऐं गॾु खणी करे पोइ वरी रोज़ उनखे यादि पिया था कयूं, पोइ उते ई उहा विकृति पैदा करे छॾींदी आहे। बाक़ी उते ई ॾिठोसीं, दर्शन कयोसीं, सुख, इहो सुख बि आहे न हिकु प्रकार जो, सुख माणियोसीं, चाहे घुमण फिरण जो, चाहे कोई बि सुख माणियोसीं, ऐं पोइ उते ई छॾे आयासीं, त इहा विकृति न आहे। संयम जो अर्थ आहे, राजा भरथरी चए थो कि ईअं त संयम थींदो ई कोन कि तव्हां दमन कंदा वञो, स्त्रियुनि खां परे भॼंदा वञो, त दिमाग़ में उहा ई घुमंदव, सपने में बि अची वेंदव। दमन ईअं थींदो, संयम ईअं थींदो। संयम सम्यक, संयम ऐं सम्यक हिकु जहिड़ा था लॻनि न अखर, त संयम उन खे चइबो जंहिंमें सम्यकता हूंदी। जीअं कंट्रोल चइजे कंहिंखे, कंट्रोल में रहण ई संयम आहे। जीअं शुगर जी बीमारी छा आहे, कंहिंखे चइबो कि ही माण्हू भई ही शुगर त अथसि पर ठीकु आहे, जॾहिं कंट्रोल में हूंदी। वधियल हूंदी त बि सुठो न आहे, घटियल हूंदी त बि सुठी न आहे। कंट्रोल में हूंदी आहे त चइबो आहे हा भाई हिनखे शुगर कान्हे। संयम इनखे चइबो आहे, कंट्रोल में रखणु। अगरि शुगर वधी वञे त मिठो खाइणु बंदि, घटिजी वञे त पोइ वरी मिठो खाइणु शुरू, इनखे चइबो न कंट्रोल। ईअं ई असांजे आत्मा जे लाइ, असांजे प्रसन्नता जे लाइ, असांजे आनंद जे लाइ छा वधाइणो आहे, छा घटाइणो आहे, इहो कमु करणु आहे संयम। आंतरिक प्रसन्नता जे लाइ, ॿाहिरियां भोग नथो चवां, असांजो आनंद अखंड बणियो रहे, भीतरी आनंद प्रसन्नता बणी रहे, कंट्रोल में रहे, इहो आहे संयम। अगरि उहो आनंद असांखे तॾहिं मिले थो कि कंहिं शइ जो अभाव आहे, ग़रीबी आहे, कंहिं शइ जे अचण सां असांजो दुख दूर थिए ऐं आत्मा प्रसन्न थिए, त उहा शइ आणण बि संयम ई आहे। छो त असां आत्मा खे लेवल में पिया था आणियूं, पंहिंजे आत्मा अनुभव खे, आत्म सुख खे। इहो आहे संयम, कंट्रोल, हिकु ई स्थितीअ में रहणु, असांजो आनंद हिकु ई रहे। अगरि असां ॿाहिरनि भोगनि खे पूरी तरह विराम लॻाए छॾियूं, ब्रह्मचारी बि थी वञूं, स्वाद बि खाइणु छॾे ॾियूं, सहजता सां कयूं त सुठी ॻाल्हि आहे। अगरि आत्मा प्रसन्न रहे थी त सुठी ॻाल्हि आहे, पर ज़बरदस्ती जीअं जलेबियूं अॼुकल्ह कंदियूं आहिनि पंथ जेके आहिनि, कि अञा उमिरि अहिड़ी आहे बि कोन, ज़बरदस्ती उनखे अच्छा कपिड़ा पाराईंदियूं, चवंदियूं घूमने भी मत जाना, यहाँ भी मत जाना, वहाँ भी नहीं, घर से सीधे है सत्संग में आना,
और सत्संग से चुपचाप घर जाना, गुरु में निश्चय पक्का रखना, मन मत चलाना, त इहा छा इनखे को आनंद प्राप्त थियो हूंदो? ॼण छा कोन थियो हूंदो। त जॾहिं आनंद ई नथो मिले त इहो संयम छाजो, कहिड़े कम जो थियो? जेको असांखे आत्मा सां नथो मिलाए उहो परमात्मा सां छा मिलाईंदो? त जेको असांखे पंहिंजे स्वरूप में स्थित कराए, अहिड़ी ख़ुशी, अहिड़ो आनंद बरक़रार रखणी आहे संयम। पोइ उन में घटाइणो बि पवंदो कि हीअ शइ मुंहिंजे हुन आनंद खे डिस्टर्ब थी करे, इहा शइ हटाए, ही भोग, ही सुख हटाए, मुंहिंजो आत्मिक आनंद बणियो रहे। त 43 नंबर श्लोक में राजा भर्तरी इहो ई तो शायदि चवणु चाहे कि अहिड़ा आत्मा में स्थित रहण वारा संयमी मूंखे टिन्हिनि लोकनि में कोन मिलिया। हूंदा त सही, भर्तरीअ खे कोन मिलिया। छो त हीउ चए थो कि असांजो मन भॼंदो ई आहे सुख पाइण जे लाइ, विषयनि जे तरफ़ वेंदो ई आहे। हालांकि हिकु सब्जेक्ट ई अलॻि आहे कि असांजो मन छो भॼंदो आहे विषयनि में, सुख पाइण जे लाइ, सुख पाइण जे लाइ, पर पोइ उनखे ख़बर न आहे न, त इन करे सुख सां गॾोगॾु के ॿिए हंधि बि फासी वेंदो आहे, जेको शरीर खे बि नुक़सानु पहुचाए सघे थो, या मन खे बि, या बुद्धि बि भ्रष्ट करे सघे थो। पर अगरि केवल हू सुख भोगे, मान लो शादीअ ते वियो माण्हू, उते शादी उहो हुई सिर्फ़ु 50 माण्हू, उन में हिनखे मिलियो आमंत्रण ऐं घटि भीड़ में सुठो हॉल हो, उन में हिनखे सुठियूं शयूं खाइण जे लाइ मिलियूं, हिन उहे खाधियूं, आनंद आहे, सुख मिलियो। पर घर अची करे ही वरी इहो सोचे कि हाणे वरी कॾहिं मिलंदियूं इहे शयूं, त इहो थी वई गड़बड़, हाणे सुख न रहियो, सुख ओॾी महिल त हो। अगरि उहो उते ई छॾे अचे कि अॼु त सुख मिली वियो, ॻाल्हि ख़तमु, त उहो सुख आहे। पर जेॾी महिल हुन वरी कामना कई त इहा आहे सुख आसक्ति, सुखासक्ति, इहा आसक्ति मारींदी आहे, इहा विषयनि में फासाईंदी आहे। इन आसक्तिअ जे लाइ मना कयो वियो आहे, फासण। त संयम जो अर्थ आहे सम्यकता, जंहिंसां असांजो चित्त प्रसन्न रहे। प्रसन्न चित्ते परमात्मा दर्शनम, उपनिषदनि में ईंदो आहे कि जंहिंजो चित्त प्रसन्न आहे न, उते परमात्मा जो दर्शन थींदो आहे, प्रसन्न चित्त में। त जंहिंसां असांजो चित्त प्रसन्न रहे उहो ई आहे संयम। सम्यक आहार, सम्यक निद्रा, सम्यक भोजन, मतलब हर शइ सम्यक हुजे। त पोइ असां ॾिसी सघंदासीं कि मन असांजो फालतू जिॾां भॼे थो, उहो फालतू फासाए थो। असांखे केवल सुख ग्रहण करणो आहे, सुख आसक्ति न, केवल सुख, प्रकृतिअ जो सुख, प्रेम जो सुख, कंहिंसां मिलियासीं मिट माइट सां, उनजो ओॾी महिल जो सुख, बस। पोइ वरी पंहिंजे हुन स्वरूप में स्थित। पोइ हुन आसक्तिअ जे करे ई माण्हू फासे थो ऐं पोइ सोचे थो कि केवल हिकिड़ो ॾींहुं मां हुते वियमि शादीअ ते, हेतिरा सुख खाइण जूं शयूं मिलियूं, अगरि रोज़ मिलनि त रोज़ आनंद ईंदो, रोज़ मज़ो ईंदो, ईअं सोचींदो न। पोइ उहे मूंखे हाणे रोज़ खपनि, हाणे रोज़ खपण लाइ पैसा खपनि, पैसे जे लाइ महिनत खपे, या चोरी खपे, या किथे सटो हणा, दाव लॻी वञे। माना सुख आसक्तिअ में फासी करे हुन पंहिंजो जीवन उलझाए छॾियो। भर्तरी 44 नंबर श्लोक में इहो थो चए कि पोइ असांजूं इच्छाऊं अनंत थी वेंदियूं आहिनि, सुख मिलंदो कोन्हे,
पर इच्छाऊं वधंदियूं वेंदियूं आहिनि, अनंत इच्छाऊं। कॾहिं धन जी इच्छा, कॾहिं ऊंचे पद जी इच्छा, कॾहिं भोगन जी इच्छा। इहे सभु इच्छाऊं पूरियूं करण जे लाइ माण्हू धनवाननि जे अॻियां झुकंदो आहे, पैसे वारनि जे अॻियां झुकंदो आहे, चमचागिरी कंदो आहे, राजाऊं जे अॻियां बि झुकंदो आहे। छो त पोइ असांजो जेको चित्त आहे न, उहो अश्व गतिअ सां डुकंदो आहे, घोड़े जी गतिअ सां भॼंदो आहे। हाणे सुख न खपे, हाणे बसि पैसो खपे, उन पैसे सां सभु ख़रीद कबो। पर इन भॼण जे चकर में हू भुलिजी वेंदो आहे कि मुंहिंजो लक्ष्य छा हो। भरथरी चए थो कि असां छो कंहिंजे अॻियां गिड़गिड़ायूं, छो हथ जोड़ियूं, अहिड़े असांखे आसक्ति खपे ई कान न। असां निरंतर असां सुख में रहूं, इहो बिना पैसे जे बि संभव आहे। त सुबुह खां अगरि प्रसन्नता सां, प्रसन्न चित सां पंहिंजो ॾींहुं शुरू कयो, पंहिंजा कमकार बि कयो प्रसन्न चित सां। ईअं मूंखे हिकु फिल्मी गानो यादि ईंदो आहे, अगरि ईअं मां चवंदो आहियां त कि तव्हांजी शुरूआति थिए सुबुह सां ई प्रसन्न चित सां तव्हां घर जा कम कंदा हलो, त मूंखे हीउ गानो दिमाग़ में, छो त फिल्म ॾिठी न बचपन में। उहा फिल्म किथे ॾिठी हुई, अॻे माताऊं दुर्गाऊं रखंदा हुआ त परदे ते। त मुंहिंजो इहो ध्यानु कि केॾी प्रसन्न चित माई आहे, घर जा कम बि पई थी करे ऐं ख़ुशि बि लॻी पई आहे। ॾिसां तव्हांखे यादि अचेव थो। अची वह सही तो चवां न,
उन में ईअं ई आहे न, माई कम भी पे थी करे ऐं ॻाए भी पे थी कि ज़िंदगी भली कुछ भी आहे, ज़िंदगी एक पहेली भी है, दुख सुख की सहेली भी है। ज़िंदगी सॼो ज़िंदगीअ ते भॼन आहे, पर असां प्रसन्नचित सां या ज़िंदगी जी सघूं था, इहो ई आहे संयम। पर जेॾी महिल असां पंहिंजी ज़िंदगी पंहिंजो सुख छॾे करे ॿियनि खे ॾिसणु शुरू कंदा आहियूं ऐं चाहना कंदा आहियूं कि हाणे मूंखे होड़ो थियणो आहे, छुटी ज़िंदगी, ख़राब थी वई ज़िंदगी, पोइ पराधीनता, पोइ चमचागिरी, पोइ सभु शुरू थी वेंदो आहे। त राजा भरथरी चए थो भाड़ में वञे मां छो कयां चमचागिरी, मां सुखी वेठो आहियां। मां छो केसि ताईं रिझाईंदासीं पिया ॿियनि खे, केसि ताईं पिया चमचागिरी कंदासीं। उमिरि वञे थी रोज़ घटिजंदी, मृत्यु कॾहिं बची सघे थी। इन करे हे मुंहिंजा मित्र सखे, नान्य छेरियो जगति विदुषे न्यत्र तपस। माण्हूअ जे लाइ संयम ऐं तप जे अलावा ॿियो कोई कल्याणकारी मार्ग कान्हे। प्रसन्न, असां चित्त खे प्रसन्न रखूं, पंहिंजे घर में ई रही करे कम बि कयूं ऐं प्रसन्नचित सां ई। त जेके सुख जे लाइ ज़रूरी शयूं आहिनि से असां वटि मौजूदु आहिनि, पर अगरि कुझु ॻाल्हियूं असांजे प्रसन्नचित खे डिस्टर्ब थियूं कनि त उनखे दूर करण जे लाइ परमात्मा खे प्रार्थना कयूं। पर अगरि सच में डिस्टर्ब कनि थियूं त कॾहिं कॾहिं कोई डिस्टर्ब कंदो कोन्हे, असां थींदा आहियूं फालतू। उन लाइ नथो चवां कि ॾेराणी अहिड़ी आहे, निणान अहिड़ी आहे या ससु अहिड़ी आहे, उन लाइ न। सच में असांखे लॻे कि हीअ शइ बसि हटी वञे त मुंहिंजो चित्त अञा प्रसन्न थींदो, त उहो बि ज़रूरु परमात्मा कंदो। उन लाइ प्रार्थना कयूं। त हाणे 45 नंबर श्लोक खणूं। 45 नंबर श्लोक में हिकु माण्हू जो वर्णन आहे कि जेको हू आहे निठल्लो, आलसी, निकम्मो ऐं ॿियनि जे भरोसे जीअण वारो। अहिड़ा आहिनि संसार में, असंख्य मूर्ख, अंध घोर, असंख्य चोर। छा न न आख़िरीअ में छा आहे? हा चओ पिया न कल्ह कंहिंखे अलाए छा पिया चओ, आराम खोर आहिनि असंख्य। उन्हनि जो केवल इन में विश्वास कि कंहिंखे टोपी पायूं, कंहिंजी टोपी लायूं, कीअं छा कयूं ऐं पंहिंजे खाइण पीअण जी जुगाड़ कयूं। त भरथरी सोचे थो, अच्छा भरथरी, गुरु नानक, कबीर इहे सभु हिकु ई समय जा थिया अथव ऐं पाण में हिकु संवाद बि थियो आहे भरथरी ऐं गुरु नानक जो सिद्ध गोष्ठ में। उहो पोइ कॾहिं ॾिसंदासीं। हा ॿई बराबरि हुआ। त गुरु नानक तो चए असंख्य हरामखोर आहिनि संसार में, असंख्य चोर बि आहिनि ऐं मूर्ख बि असंख्य आहिनि। त भरथरी उहा ई ॻाल्हि शायदि खणे थो गुरु नानक जी कि हैरानीअ जी ॻाल्हि आहे, असंख्य हरामखोर वेठा आहिनि त उन्हनि मूर्खनि खे एतिरो अकुलु कान्हे कि असां इहो ई समय ॿिए कंहिं जॻह ते बि लॻाए सघूं था। कहिड़ी कहिड़ी जॻहनि ते लॻाए सघूं था? विद्या पाइण लाइ। कहिड़ी विद्या? विद्या नाधिगता, कलंक रहिता। विद्याऊं ॿ थींदियूं अथव, हिकु कलंक वारी ऐं हिकु कलंक रहित। कलंक रहित माना जीअं कोई कंहिंखां पुछियो वञे छा कंदो आहीं, चए चोरियूं कंदो आहियां। त अरे भाई तूं छा चोरी कंदो आहीं, कीअं करे वठंदो आहीं? चए मां कोई बि तालो हुजे टोड़े वठंदो आहियां, खोले वठंदो आहियां। पोइ चऊंसि अच्छा तोखे तालो टोड़णु अची वेंदो आहे? त चए हा, या मां पंहिंजे गुरूअ खां सिखियो आहियां, मुंहिंजे गुरूअ मूंखे तालो टोड़णु खोलणु सेखारियो अथई।
त इहा आहे कलंक विद्या। विद्या त आहे, होशियारी त आहे, पर कलंक विद्या। कोई चए मां सटे में होशियारु आहियां, इन टाइप जूं ॻाल्हियुनि में कोई होशियारु हुजे त कलंक विद्या। ऐं कुझु थींदी आहे कलंक रहित विद्या, सुठी सम्मानीय विद्या। भाई न त हरामखोर त ईअं ई चवंदो न कि हा हा विद्या हासिल कबी, पर कहिड़ी इहा ई। त भरथरी चए थो न कलंक वारी विद्या न, कलंक रहित विद्या में या त माण्हू समय लॻाए ॿिए जी हरामखोरी करण खां त विद्या हासिल करण में थोरो समय लॻाए। अगरि उहो नथो करे सघे त घणेई रस्ता आहिनि धन कमाए। धन विद्या ऊंची अथव धन खां, चाहे ॻाइण जी, वॼाइण जी, या ॿी काई कला, चित्रकारी, कुझु बि, इहा धन खां ऊंची आहे। छो त हिकिड़ो ॿुधाए कलाकार चए पियो, ऐं मां सहमत बि आहियां, कि भेख ई साधु थियण त सरल आहे। केवल भेख पाए करे साधु थी वञण त सरल आहे, ऐं उनजो कोई उपयोग कोन्हे संसार जे लाइ। पर हिकु कलाकार जेको आहे न, जेको घर में वेही करे ॾाढा कलाक रियाज़ थो करे, प्रैक्टिस थो करे, उहो अची करे जेॾी महिल हेॾनि माण्हुनि जे साम्हूं ॻाए थो त अनेक माण्हुनि जे दिलि खे राहत थी मिले, त उहो वधीक उपयोगी आहे हुन साधुअ खां। इन करे ऐं व्यापारियुनि खां त मथे आहे, पैसे वारे खां त कलाकार। त अगरि विद्या हासिल नथो करे सघे कोई माण्हू जेको निठल्लो आहे, त धन कमाए वठे भला, किथे नौकरी करे या व्यापार करे। पर अगरि उहो बि नथो करे सघे त हिकु टियों कमु करे हरामखोरीअ खां, त माता पिता जी सेवा, माता पिता जी सेवा करे। ईअं न कि पिता चएसि बेटा पाणी त पीआर, ऐं पीउ खे छिड़बूं ॾे कि मां हींअर मोबाइल थो हलायां, हींअर न चओ, या ॾेसि बि त हुन सां बेअदबीअ सां वठो, त इहो सफ़ा छुटल थियो। भरथरी चए थो एॾा ऑप्शन हुई तो वटि, या त विद्या हासिल करी हा या धन कमाई हा, इहे ॿई न करे सघे त माता पिता जी सेवा करी हा। अच्छा इहो बि नथो करे सघीं त हिकु इन खां बि नंढो ऑप्शन आहे सस्तो वारो, उहो बि करी हा, त उहो घटि में घटि हुन खां त सुठो हो हरामखोरीअ खां। कहिड़ो उहो कमु? प्रियतमा स्वप्ने पी नालिंगिता, सुंदर स्त्री जो प्यार प्राप्त करी हा, आलिंगन। ही उनखे अलाए छो बार बार आणे थो स्त्रीअ खे भरथरी। नीति शतक में आहे अलाए कान्हे, पर श्रृंगार शतक में त आहे, वैराग्य शतक में बि, कि अरे भाई छो त ॾिसो स्त्रीअ जो प्रेम अनमोल थींदो आहे, पुरुष जो न। स्त्री जो प्रेम पूरे भाव सां हूंदो आहे कंहिंजे बि लाइ, भाव, उन भाव जी ॾाढी क़ीमत आहे भरथरी जे अनुसार। त घटि में घटि कंहिं स्त्रीअ जो भाव वारो प्रेम अगरि हासिल करी हा, त बि मञूं हा कि तूं कुझु आहीं। हिकु पंजो बि थो चए इन खां बि सस्तो, चए थो अगरि इहो बि न कयई, घटि में घटि सपने में कंहिं स्त्रीअ सां मिली वठी हा। प्रियतमा स्वप्ने अपि नालिंगिता, तो सपने, छो त उहो लोभी माण्हू, हरामखोर माण्हू, हुनखे सिर्फ़ु चिंता हूंदी आहे कि मां खाइण जी जुगाड़ कयां फ्रीअ में, पराए टुकड़नि ते। राजा भरथरी हुनखे उपमा थो ॾे काम वांगुरु, काम जी उपमा थो ॾे, काके रिव प्रेरयते, काम वांगुरु सिर्फ़ु पराए टुकड़नि ॾे ॾियारींदो आहीं। न तो धन कमायो, न विद्या हासिल कई, न माता पिता जी सेवा कई, न को का गर्लफ्रेंड ठाहियई, न सपने में कॾहिं तोखे कंहिं प्यार कयो। तुंहिंजो सॼो ध्यानु रहियो कि अॼु कंहिंखे टोपी पाइणी आहे, त
तुंहिंजो जीवन बेकार हलियो वियो। जबकि तूं छा आहीं, तूं छा आहीं, हिकु बसंत कविअ जो भॼन आहे, तूं छा आहीं, तूं छा थी वएं। विद्या खां मथे वरी हुआ आत्मज्ञान, तूं वास्तव में केरु आहीं, तूं भुलिजी वें। अचो हिकु भॼन ॿुधायांव। शाहन जो तूं आहीं शाह, हिके संत लाइ नथो चए कवि, असां आम इंसान जे लाइ, पर अगर पहचान थी वञे त शाहन जो तूं आहीं शाह, जे तूं पाण सुञाणी पंहिंजो, पाण सुञाणी शाहन जो आहीं शाह, शाहन जो तूं आहीं शाह, जे तूं पंहिंजो पाण सुञाणी, जे तूं पाण सुञाणी पंहिंजो। शाह आहीं छो नफ़र थियो आ, शेर बणी छो बकर बणियो आ। शाह आहीं छो शेर बणी छो बकर बणियो आ, गफ़लत तोखे कयो गुमराह, तनई थियो तूं आहीं अहिंजो, तनहि थियो तूं आहीं अहिंजो। शाहन जो तूं आहीं शाह, शाहन जो भरम करे तूं बणी भिखारी, दर दर भटकी थी दुखारी, दर दर भटकी थी दुखारी। छॾे चाहना थीव अचाह, छॾे चाहना थी अचाह, थे मोथाज न पो तूं कंहिंजो, देह मञे तूं दीन बणियो आ, नकुली सूरत में लीन थियो आ। देह मञे तूं दीन बणियो आ, लीन थियो आ। तो में आनंद आहे अथाह, में आनंद आहे अथाह, तोखे ख्याल न आहे तुंहिंजो, तोखे ख्याल न आहे तंहिंजो। जो तूं आहीं शाह, शाहन जो तूं आहीं शाह, जे तूं पाण सुञाणी पंहिंजो, जे तूं पाण। बसंत अञा भी वेल न वैया, पाण पसण जी महल पईया। बसंत अञा भी वेल न वैया, पाण पसण जी महल पईया। सतगुर खां वठ सच जो राह, सतगुर खां वठ सच जो राह, पाण पसी थी सुखियो सहजो।